जी महाराज की। असी के अब लागे मोहे राम जी प्यारा। प्रीत तजी संसार से जण गुरु जी म्हाने कर दिया न्यारा। हाँ, राम जी प्यारो कद लागे? संसार प्रीत तजे जण। हाँ, तजणे को मतलब बंधणो। हाँ भाई, एक तो है कर्तव्य को पालन करणो। जियां बार मां साहब स्कूल में नौकरी करे, जब भी माई क्या करे भाई, ए नौकरी करे जो मां साहब धणी है स्कूल का, पण मां साहब आप पट्टो थोड़ी करा सके भाई। भाई, पढ़ावे है। पण ठा आपणो कर्तव्य, आपां 60-62 साल ताईं नौकरी है, जते आपां कर्तव्य निभावां, आपां जक दिन सेवानिवृत्त हो जां, बी दिन आपां घरां चाल। तो आपां ही के भाई, आपां नी, आ ड्यूटी है, राम जी भोळाई जी की ड्यूटी करता रहो, पण इम बंधो मती के म्हारे बिना हुए कोई। ओ है नी, मेन ओ ये म्हारे बिना कीं कोई। ओ बंधणो है। विश्व भाव है कि करे करावे साइयां, हम कछु करते नाहीं। मैं तो माध्यम हूं, मने तो ड्यूटी दियोड़ी है, भोळायोड़ी, मैं बीको पालन करूं, बाकी मैं तो कीं कोनी करूं। आ जावे नी कि मैं ही सब कुछ करूं, ओ ही बंधन है। राम हलावे, राम चलावे, राम खुआवे, राम पिवावे, राम ही रंक को राज करावे, सुंदर के बिन राम का हुक्म तो एक भी श्वास नहीं आवे। इयां समझणो के हगळो कार्य राम जी के आदेश के बिना पतो ही कोनी। करे करावे तो बो है, बो आपां के द्वारा करावे, क्योंकि शरीर आपणो है साकार। बे बार आपां कहां के लोटो ल्याणो है, तो बो बिना शरीर की चीज लोटो थोड़ी जा सके पाणी, शरीरधारी जाए। तो आपां को शरीर ई वास्ते धारण है कि भाई आपां ने माध्यम बणा र भेजे। सिर भार मत लीजे, है तिस को ही दीजे, है तिस को ही दीजे, तू अब ढील मत कीजे। दोष और बंधन है उलझणे, उलझ्यो नी तो बिन कोई बंधन कोनी। वो एक राजा निर्मोही की बात आवे, निर्मोही को लड़को हो मोजीत। वो मोजीत कोई वन में गयो जणा नारद जी महाराज का भेंटा होगा। नारद जी महाराज पूछ्यो, रे थारो नाम काई है? बे टाइम वो राजा को लड़को के, म्हारो नाम है मोजीत। बोले, मोजीत? इन दुनिया में तो कोई बिरला ही हुआ कि मोह ने जीतण आला। खाली नाम नाम ही है कि तू हकीकत में मोह ने जीत्योड़ो है। थारे पिताजी को काई नाम है? कियो निर्मोही। करे काई है? जो नगरी का राजा है। जो कोरो कूड़ो बोले झूठो। नगरी को राजा है जो निर्मोही थोड़ी हुए। भाई निर्मोही हुए जो राजा थोड़ी हुए। राजा है वो निर्मोही कोनी। जणा वो राजा को लड़को मोजीत कहे कि बाबजी थाके नी जचे थे जार देखियो, और तो काई करूं? नारद जी महाराज के भाई म्हारे जचे कोनी, थारो नाम तो है मोजीत, और थारे पिताजी को निर्मोही। ए खाली नाम नाम ही पड़ाई उड़ाए, बाकी बात बैठे कोनी। कियो नी बैठे तो आ नगरी री जार देखियो। अब नारद जी महाराज कियो ठीक है। अब नारद जी महाराज एक जगह राजा के लड़के मोजीत ने कियो, भाई तू इयां कर म्हाणी कुटिया में रह, हूं थोड़ो चेक कराऊं, थाणी नगरी के मांय जा रहा हूं। एक तो खाली नाम पड़ाई उड़ाए, हकीकत में ही थे मोह जीत्योड़ा हो। कि बाबजी ठीक है। नारद जी बे साधु वाली पोशाक दी कि थाणा कपड़ा मने दे। अभी राजकुमार का कपड़ा लिया, एक साधु को रूप धारण करियो, नगरी में गया, पहल पो दासी मिली। दासी नारद जी महाराज कियो, ए वो थारे श्याम, वो राजा को लड़को राजकुमार, ए देख ले कपड़ा, अर बिन सिंह विनाश कर दियो, खाय गो, जो मैं तो समाचार कहन आयो, तू जार थारे राजा ने कह दी। बा दासी हंसी कि म्हारो श्याम तो राम जी है, कियो कोई कोनी। ए कियो नमक हराम, तू ड्यूटी करे है, नौकरी करे महल में, तू के म्हारो श्याम कोई कोनी। बोले, बाबजी, कोई ड्यूटी है, कोई नौकरी है, कोई म्हारा श्याम है, ये तो कर्मा का बंधन है, जता है, चूक जते हूं ड्यूटी करूं। जक दिन म्हारे पे कर्म चूक जी नी, बे दिन ना तो कोई राजा म्हारो श्याम है, ना मैं ही राजा की दासी। खाली है तो कर्मा का बंधन है। राजा कियो भाई, अब दासी काई लागे? घर का ने हमसार केवां तो दुख तो घर का को है, दासी नौकरी करने वाली काई लागे, कोई मरो और कोई सिंह खाओ। आगे गया जार फेर बीकी लुगाई ने कियो के थारे पति है जके ने सिंह विनाश कर दियो, देख ले कपड़ा। बा हंसर के बाबजी, म्हारो पति तो परमात्मा है, कोई पति कोनी। ऐ तो बस तू जब थारी पहचान ही, राजा को लड़को है जो थारो पति कोनी है। क्यों पति कीं कोनी, ए तो एक संयोग है। जियां नदी नाम को संयोग है नी, बियां संयोग है। ए जक दिन संयोग पूरा होई नी, बे दिन म्हे बिछड़ जावां। संयोग है जिते म्हे भेळा हां। फेर महाराज मां कन गया, राजा कन गया, जण राजा लास्ट में कियो कि बाबजी, म्हे तो कांई ठा सुख पावां चाहे दुख पावां, म्हांको चाहे बेटो सिंह विणासियो या नी विणासियो, पण कम से कम थे तो साधु हो जो थे ई समय को दुरुपयोग कर क्यों फिरता फिरो? हाँ, टाइम घुमाओ, नहीं काम। म्हांके पूरे राज परिवार के मायने कोई के चिंता कोनी, थे तो तपसी भजन करण वाला, थे थांको ध्यान छोड़ नगरी में क्यों घूमता फिरो? अठे म्हांके कियो ना हरष है ना शोक है। म्हे तो अपणो कर्तव्य मानां, जको राम जी कर्तव्य बोलायो, म्हे बींको पालन करां, ना तो म्हांको राज, न मैं कोई राज का धणी। आदमी जो भी भगवान आपां ने पद दियो है, सौंप्यो है, जको कार्य करणो, भाई कोई कृषि करणी है तो कृषि है, पशुपालन है, कोई सरकारी नौकरी है, प्राइवेट, वो आपां ने एक राम जी की जिम्मेदारी है। आपां ई जिम्मेदारी को पालन करता रेवां, इम नी बंधां ना तो वो दोष को। हाँ, और आपां जक दिन बंधगा नी के मैं नी हूतो तो ओ काम कोनी हूतो। हाँ, बी दिन बात आग जावे। एक भाई राम हो जो वो कहीं कहतो, म्हारे बिना घर कोनी चाले, क्यों कमाण वालो एक होतो, हैं? अब कमाण वालो एक और खाण वाला घणा। और ज्यादा गड़बड़ कठे हुया करे, ज्यादा बठे ई हुवे के एक कमाण वालो हुवे, पाछा खाण वाला घणा हुवे नी जठे। अभी कांई घराली, दो छोरियां, दो छोरा, खुद छह मेंबर जका में एक ही कमावे। वो ये काम करतो और ये मन में रोज नी होचतो, ए तो ठीक री, आपां हां जणा आपणो घर चाले। जे आपां नी हुया वे, तो ए तो मरे भूखा। अब वो होचता, होचता, होचता वो तो आपको ऊगो और की। अब शाम पोर का में टाबर टींगर घराली रोटी खावे नी, जण से वो कहवे, बोले, ओ तो मैं हूं नी, जणा थांके रोटियां हाथ आवे, नी थे मरो भूखा। अब थाने इयां की कहाणी हुणावे, रोटी कुण चोखी लागे? एक दिन, दो दिन, तीन दिन, वो तो रोज ही नी आपको एक ही एक बात कहवे कि मैं हूं जणा थांके रोटियां हाथ आवे, नी थे मरो भूखा। बे टाबर टींगर घराली काठी धाप गई, ईं बिजत भले भूखा रे मर जाओ तो धोखो को। हैं? आखो दिन ठोज्यो ठोज्यो राखे। अब वो घरां कहूं तो गाम में कहण ढूको, गाम में कोई कह दियो, भाई, अबार जी के सत्संग में चालां, बोले, ना, म्हारे सत्संग में चालां, पेस पड़ेगा। म्हारे तो हगळी गड़बड़ हुई थी, म्हारे तो मैं हूं री माणो घर चाले। अब की बात हुई तो वो तो आपको, वो मैं करे। एक दिन कोई सत्संगी, कोई संत पधारिया महात्मा जी, वे कहवे आ कि भाई देख, करता पुरुष तो राम जी, और कहवे भी, कीड़ी ने कण पूरे राजा, कीड़ी ने कण पूरे, हाथी मण भर खाई, अनल पक्षी उड़े आकाशां, बांने भी चूण चुगाई, तू राम जी को राख भरोसो भाई। कर्म करणो अपणो परम कर्तव्य, फल देणो भी राम जी के हाथ है, ई वास्ते फल वो कांई देवे बींको विश्वास राखणो, वो विश्वास राख चोखो ही दे। आपणा तो जी अबार बरसात होगी, आपां तो हळोतियो कर सकां, बीज बा सकां, निनाण आवे तो निनाण कर दियां, रुखाळी कर दियां, कटाई कर दियां, पण हवा चोखी बाजणी भी फल लागणा तो वो ही बींके हाथ है। अब बींकी इच्छा नहीं हुवे तो फल थोड़ी लाग सके। अब बे महाराज कियो, भाई देखो, घर तो हगळा राम जी के पाणी चाले, आपां तो खाली माध्यम हां, भोळायोड़ा हां, अलग अलग जगह आपां आपणो चलावां। बो ऊभो कियो, बाबजी, यानी झूठी सलाह मत दियो ना, गांव बिगाड़ो हगळो। अरे कियो भाई कियां? कियो थे कहो नी घर राम जी चलावे। कियो मैं कांई झूठी थोड़ी की, आ तो आद अंत तो तीनूं काल में भाई संत आ ई कह गया, शास्त्री आ ई कह, बा ई बात मैं की। कियो मने तीनूं काल की ठा कोनी, थे कियो जो मने तो जवाब थे दियो। बोले भाई कांई जवाब? थे कहो नी कि घर राम जी चलावे, कियो बिल्कुल चलावे। तो जरा मानो घर चलार बताओ, जरा मानूं, नी मैं तो कोई आज मानूं कोई काल। क्यों बहुत खांगो होयोड़ो बस जे आपां महीनो खान ड्यूटी नी जावां तो घर का मरे पक्का ही भूखा। महाराज कियो भाई पूरी दुनिया चलावे तो थाणो घर क्यों कोनी चलावे? थाणो भी चलावे। बो कियो इयां कोनी, गांव का हामे शर्त करो। अब महाराज कियो भाई देख, घर तो राम जी चलावे, पण देख तने म्हारी बात मानणी पड़ी, इयां कोनी। बो कियो एक कोनी, थे कहो थांकी भले 10 बातां मान लियो, पण जे घर माणो नी चाल्यो, तो थांड़ा है नी, आश्रम रे कोनी रेवे। महाराज कियो मंजूर है, पण तने म्हारे हाथे हालणो पड़ी। अभी कहते वो घमंडो ए मो हाथे बीर ऊगो। महाराज बीने लेगा आश्रम में, ले जार के भाई करे मालड़ा कपड़ा पैरताणा मन भी। वा लेर बां कपड़ा ने थोड़ा फाड़िया अर कोई कलर का छींटा लगाया। चेले ने कियो भाई जा यां कर कि ओ बिना बताए आयो है, जो घर का चिंता तो हुई है, बे होदे तो एक जारू में। ए तू मौके पर ले जा, कपड़ा ले जा, कह दी फालतू केन फिरता फिरो। शेर खायगो, पाछो कोना, भले कत्ता ही हो। थाके नी जचे ते कपड़ा कुण का है? कपड़ा ही दे किधर बन नेचो हुई जी। अने बे घर का हगळा होच करे, काई कने गया, म्हाने कियो ही कोनी, रिसायगा अर कने गया, गांव भेळो होयोड़ो। भाई बात काई हुई, कोई की पूछे, कोई की। मौके पर वो चेलो गयो, ले जार कपड़ा दिखाया, भाई ए कपड़ा ओळखो भाई। तो टाबर टिंगर घराली कियो गया, तो म्हे तो होदा जका काई बांका ही तो है, कि वा बांका है, होदणा बंद कर दियो। बोले, काई हुयो? कि हुयो काई, बीने तो सिंह खायगो है, देख लियो, कपड़िया पड़िया म्हाके देखता देखता खायो। अब वो कूका रोळो संसारी को अनुसार वो हगळो हुयो। और 12, 15, 20 दिन हुया, अर गांव का मौजीज मौजीज लोग भेळा हुया बुजुर्ग। बे कियो भाई किया करे, गांव राम हुया करे, गांव में कोई घटना घटित हो जावे, और यदि कोई घर नी चालतो हुवे नी, तो गांव का को फर्ज हुवे कि थोड़ो थोड़ो हारो देर बींकी की हेल्प करे, सहायता करे। आपां 500-600 घर हां, अर इनके कमावण आळो एक ही हो, छोटा दो छोरा है, छोटी छोरियां है, कोई कमावण आळा कोनी। आपां थोड़ो थोड़ो हारो देवां नी, जते नी इनको घर है जको चाल जाए। कियो काई करां, एक कोई सेठ जी हा जका जिम्मेदारी ले ली, भाई, आं छोरियां ब्याह वाळी जक दिन हुई नी, बी दिन जत्ता ही पिया लागे, जत्ता मैं म्हारी बेटियां मान रांग सहयोग करूं। चाहे खर्चो कतो ही हुवे, मैं धूमधाम आंकी शादी करूं, म्हारी बेटियां मान। वा बुजुर्ग लोग कियो तो हगळा ऊं बढ़िया है। एक सेठ जी ऊबा होया कि भाई, छोरा है टाबर, ए भोळा है तो कई, म्हारे फैक्ट्री चाले, 100-50 आदमी काम करे, तो भले आने म्हाणी फैक्ट्री मेल दीजिए, एक काम थोड़ो थोड़ो करे, नी तो म्हारे की फर्क कोनी पड़े। कि म्हारे 100-50 आदमी भेळे दो, तो काई फर्क पड़े। अन महीने महीने तिणखा लारला ना 200-400 रुपया बत्ती दियो। वा कियो जरा हगळा ऊं बढ़िया काम। पण एक काम और करणो पड़ी। किया करे के अचानक घटना हुवे नी, जरा 1-2 साल थोड़ा दोरा घणा हुआ। जो भाई, आंके वो मेन कमावण आळो गी परो, शेर खायगो अब। आंके दिन दोरा है। आपां यां करो, 12 महीना को राशन पाणी है नी, आंके भेळो कर घरां पुगा दी। तो 12 महीना ताई है नी, आ गाड़ी गुड़ी जरा पछे स्पीड पकड़ी जो पछे कोन धारे। गांव का आपका राशन पाणी कर भेळो और टोलियां भर घरां पुगा दिया, कमरो भर दियो। और लियो गयो 12 महीना, 1.5 साल थाने कभी मोल ही कोनी जाणो। अब बढ़िया, छोरियां के ब्याव की जिम्मेदारी ले ली, छोरा फैक्ट्री में काम लागा, महीने टू महीने तिणखा आवे, राशन पाणी भरियो कमरो। अब घराली ठंडा भंगार ठोके पट्टियां गड़े जान की, बींका ही लागे, बाप को लागे, घर गांव का तो माल तो। अब बा काई करे, रोटी खावे जण से बीने वो धणी याद आवे। कि वो कहतो बचे कि मैं हूं तने रोटी घालूं नी, भूखा मरे। बा रोटी खाती बेळा मन में ही होचे, शेर तो खायो, पण 5-8 साल पहली खा जातो। हैं? कत्ता हुक पावां, गांव का कत्ती बेल्यू करे, आया गया बडेरा बुजुर्ग लोग है जका कहवे, हैं? बेटी तू होच मत करी, दुख आवे तो म्हाने भले तू याद कर ली कदी। बा मन ही मन में राजी, आपको तो हेलो भगवान भला ही हुई। हाँ। 6-8 महीना होया नी, जण से महाराज ने ठा पड़ गई, अब घर तो चालण दूंगो, इनको याद ही कोनी करे। जणा कियो भाई, अब थार धार देख ले, घर चाले कोनी चाले। पण एक बात ध्यान राख, जाई रान ने, दिन ने मत जाई। अत्तो काम करे तो नारायण बलि और राजी लगे। क्योंकि अब तू जावेलो नी, 6-8 महीना तो कही भूत आयो, आ कोई कोनी कहला जीवतो कठे। हैं? रात की 9, 9:30 बजे गया, बो तो बेफिक्र हो, बस बिन डर कहेंगे, जार बो तो आडो ठोक्यो जोर जोर। पर घराली मांयने कियो, कुण है? कियो मैं ही हूँ। अब थाने तो 7-8 महीना पछे किसी मैं है, किसी और है। बा घराली कियो, मैं और कुण है भाई, अठे केन आयो? कियो बस घर म्हारो कोनी है। बा हारे आई म्हारो नाम लियो, आडे मांई कर देखियो, आगे बहुत भागी खड़ो। अरे कियो पक्को ही भूत हो। क्योंकि ओ 25 साल दुख दियोड़ो और देख छोड़। ओ पक्को ही भूत हो, अब करां काई? आयो थाने तो शेर खायो नी, वो बारे ऊबो के थारो माथो खराब हुओ, आडो खोल मांयने आर हगळी बात बताऊं। मन कहेगो शेर खायो, म्हाके महाराज के कोई बात हुई जो बात को निर्णय काढण ताई हूं तो खेल खेल लियो। बा कहे थाने हाथ जोड़ूं, ई खेल ने और लंबो ही बता दियो, अठे पाछा मत आओ। दिन के गिरे हुए गांव में ठा पड़ी जणा। 12 महीना को राशन पाणी सब ले जाए, क्योंकि जकां का शेर खावे, बांकी सहायता कर्या करे लोग, जीवता हुए जकां कोई कोनी करे। आ थे आज नहीं थांका जानता रो। बो कहे, ये कांई करे, पछे मैं थारो धणी हूं कि म्हारो धणी तो राम जी है, कोई कोनी। अर बो ज्यादा बात करियो, घर म्हारो रिया बिया के देखो, हूं गांव का ने हेला पाड़ के दियो ना, भूत आयगो, तो हगळा गांव का भेळा होर मारेला थाने। हाल तो ठीक है, थे जीवता तो। घणी बो कोशिश करी कोनी, दरवाजो खोलियो कोनी, लास्ट में धापर पाछो संतां कने गियो, जार पगां पड़ियो, बोले, बाबजी, एक झूंपड़ी थोड़ी म्हारे ही बणाणी पड़ी। भाई थारे कियां, थारे तो घर है नी। कियो, घर तो हाथ कोनी आवे, भाजन डूबो। तो तू कहतो मैं चलूं, कि म्हारे तो खाली बहम हो। बो बहम है जो म्हारो निकळ। के घर है नी, करे करावे साइयां, हम कछु करते नाहीं। सब कुछ करता पुरुष परमात्मा है, आपां तो केवल माध्यम है। इनको भारो उचलियो तो बो दोष है। ए वास्ते महात्मा फरमावे, आंधे को ध्याविए जाके मुख छारा, तीन लोक के ऊपरे जिन सुंदर वारा, अब लागे मोय राम जी प्यारा, परीत तजी संसार से अर गुरु जी म्हाने कर दिया न्यारा। बोलो राम जी महाराज की, अनंत कोटि महापुरुषों की। हे प्रेम प्रीति और नेह बिना सब झूठा सिणगार। दादू इमरत रत नहीं, नहीं माने भरतार। प्रेम प्रेम सब कोई कहे, प्रेम न चीन्हा कोय। के कबीर बोले नहीं, तो नैण देत जारा रोय। हाँ, लागे मोहे राम जी प्यारा, वो लागे मोहे राम प्यारा ही। आ प्रीत तजी संसार की, वो प्रीत तजी ओ गुरु कर दिया न्यारा, वो लगे मोहे राम जी प्यारा, वो लगे मोहे राम प्यारा ही। आ सतगुरु शब्द सुणाविया, दिया ज्ञान विचारा वो। सतगुरु शब्द सुणाविया, दिया ज्ञान विचारा, दिया ज्ञान विचारा। भरम अंधेरा सब मिट गया वो, भरम अंधेरा घट भयो उजियारा, तो लगे मोहे राम जी प्यारा वो, लगे मोहे राम जी प्यारा ही। ओ प्रीत तजी संसार की, गुरु कर दिया न्यारा वो, लगे मोहे राम जी प्यारा वो, लगे मोहे। हाँ। चाख चाख रस छोड़िया माया रस खारा वो। माया रस खारा। संसार सेवो। और कर दिया न्यारा वो। राम जी प्यारा। मैं बंदा उस ब्रह्म का दरबार न पारा वो। दरबार न पारा वो, दरबार न पारा। और कोई बसे कोई साधवा, और कोई बसे कोई साधवा, जिन तन मन वारा वो, लगे होए राम जी प्यारा वो। संसार की गुरु कर दिया न्यारा वो, गुरु कर दिया न्यारा वो, लगे होए राम जी प्यारा वो। हाँ, आ देव को ध्याविए जाके मुख थारा हो। जाके मुख थारा हो, जाके मुख। और तीन लोक के ऊपर, जन सुंदर वाला वो, लगे मैं राम प्यारा वो, लगे मैं। बोलो राम जी महाराज, अपने माता पिता गुरुदेव की।